दोस्तों आप लोग देख रहे हैं राइजिंग भोजपुरी और राइजिंग भोजपुरी में आप लोगों का बहुत बहुत स्वागत है। दोस्तों एक बार फिर से खेसारी लाल यादव का स्टेज शो होने जा रहा है कल यानी 2 फरवरी को दिल्ली में। तो देखिए इस वीडियो को क्या कुछ बोले खेसारी लाल यादव एकदम डिटेल्स में। बाकी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। थैंक यू सो मच। नमस्ते प्रणाम। हम खेसारी लाल यादव और हम रउआ सबसे प्यार करे खातिर आ रहल बनी। बादली के जितना भी भाई लोग बा, यूपी बिहार के लोग बा, रउआ सबसे मिले खातिर आ रहल बनी अपना बड़े भाई देवेंद्र यादव जी के सभा में, जे कि रउआ सबके यूपी बिहार के लोग के बहुत मदद करे वाला हमारे दिलों के धड़कन देवेंद्र यादव जी के साथ देवे खातिर हम आ रहल बनी 2 फरवरी के रउआ सबके बीच में 2 फरवरी के स्वरूप नगर बुरारी रोड पर। तो रउआ लोग इन आई 2 फरवरी के 2025 2 फरवरी स्वरूप नगर बुरारी रोड। तो रउआ लोग इन आई अपन प्यार आशीर्वाद दी। हम आ रहल बनी देवेंद्र भैया खातिर। तो रउआ लोग इन आई ढेर सारा मस्ती कल जाई। लव यू ऑल। थैंक यू।